शङ्कासुरभास्करधुलिः अमृतांशुप्रभोगानु शशबिन्दु सुरेश्वरः औषधं जगदस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनपावनो नरः कामः कामकृत्कान्त कामप्रदप्रभुः युगादिवर्तो नैकमायो महाशनः अदृशो व्यक्तरूपश्च सहस्रनन्दने इष्टो विशिष्टशिष्टेश्च शिखण्डी नौशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वभावी महीधरः अच्युत प्रदिद प्राण प्राणदो वासवानजः अपारनिष्ठान अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दरोदुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो पुरर्भानु आदिदेव पुरन्दरः अशोकरसावरस्तार शूरशौरी गणेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत्